पतिया नतिया पटना बा देवादा घोड़ी चटना बा। का हाल है भाई लोग, उम्मीद बा कि अच्छा होगा। और आज के वीडियो में ह्यूज कंटेंट क्रिएट करता नहीं और बहुत मजा आवेल बा, तो एंड तक वीडियो को क्लिप देखा लो। पतिया नतिया पटना बा तुहार बहिन चोदो ई बात तू पिछला वीडियो में बता भाई। देवादा घोड़ी चटना बा देवादा बारू तो ज्यादा लाड़ मत गरमावो, सीधा मुद्दा पर आवो। देवादा घोड़ी चटना बा। भौजी तू एगो काम करो, जैसे ही तो ढोरी चाटे आवता तू तनी के आगे सड़क के ओकर मुहवे पर छरछरा के मुती दो, फिर उ सरऊ तो ढोरी चाटे के कोशिश करबे ना करियन। हाथ में भटक घटना बा। तो भाई लोग भौजी कहल चाहता कि इनकर देवरा ढोरी चाटत चाटत इनके पेले लगता, तो भौजियों के घटाना ना यो के कांड कहल जाला। और टाइटल में लिखल जाला देवर ने भाभी को खप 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 पेला। कृपया इसे बच्चे ना देखें। जिया तोहर बहन चोदो बा, यही के कहल जाला घर बसल ना भिखारी गान मारवावे आ गइल। मतलब अब गाना ठीक से हिट भी ना भइल, तब तक ई सरवा कॉपी कैली हलस। देखो भौजी हम तो से एक बात कहब, तू अब हम लड़वा चाट के मर जा, न रहबू न उ तो हाथ ढोरी चाटी। पतिया नतिया पटना बा। के ही नहीं समझ में आवता सज्जिन के पतिया पटना खाली काहे जाता रन, मतलब दिल्ली भी तो जा सकेला सन। सरवा पटना तो थाईलैंड बन गइल बा। नतिया पटना बा देवाना घोड़ी चटना बा। ढोरी जगह ही बिल देखावतिया, ई कौन हरे रील बनावतिया। भोसड़ी वाली के हटाओ। मंगला पानई खुद तकबो मने में भाके कल। तो भाई लोग ई भोसड़ी वाला ही कहल चाहता है कि मांगता नहीं दे दो, नहीं तो तुहार जोगड़वा के सोच के मुठ मार ले। तय भैया लाने में बकाई करो सफाई, आओ हमर चाटी लो। सच में रे दादा ही रे दादा खिया के रसगुल्ला क्यों ना लेता रोज हलवाइया के बेटा। अच्छा मतलब भौजी अपने बात से ही इशारा कर तारीन के एगो रसगुल्ला खियेबा तो तोके चुम्मा देब। तो भौजी हम तोके बर्फी खियावतानी, एक बेर अपन गाड़ दे दो। के रसगुल्ला चुम्मा लेता रोज माला हवा के बेटा। नाम लेता रू जात के जरावत रू झाट के तो आर बहन चोदो चुपचाप चल जा। सखीनाने में बई रही ममहार दुनु वही जैसा मान भइला महार। मुती मुत पेलवाई बुतला महर ना होई त का चिचुक के काई होई तो आर बहन चोदो। बस भाई लोग आज खातिर इतना ही, उम्मीद करता नहीं वीडियो तो हम लोग के अच्छा लगल होई। अगर अच्छा लगल हुई तो वीडियो के लाइक कर दिया और कमेंट कर बताइए वीडियो कैसा लागल। और चैनल पर ना हुई तो चैनल के सब्सक्राइब कर लिया। तो मिला था नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। तो उम्मीद करता नहीं वीडियो पसंद लगा हो तो लाइक कर लो, और हमारे चैनल पर न्यू आए तो चैनल के सब्सक्राइब कर लो, लाल रंग के दिले हुई। और चलता नहीं नेक्स्ट वीडियो में मिले तो कुछ नया लेकर कॉमेडी। तो चलता नहीं आज के वीडियो में इतना ही रहे।